रेवेन्यू जो सूबाई वज़ीर मखतूम महबूब ज़मान अज मिठी पहुतो, जिते हुन थरपारकर में सर्वे एंड सेटलमेंट ऑफ डेजर्ट एरिया प्रोजेक्ट जो बाक़ायदगी से इफ्तिताह कयो। इफ्तिताही तकरीब के ख़िताब कंदे सूबाई वज़ीर रेवेन्यू मखतूम महबूब ज़मान चयो त थर जे ज़मीन के मालिकनि खे मालिकाना हक़ूक़ ॾियणु ऐं उन्हनि जी सेटलमेंट शहीद राणी मोहतरमा बेनज़ीर भुट्टो साहिबा जो हिकु ख़्वाबु हो। हिन प्रोजेक्ट तहत 3 क़िस्म की सर्वे कई वेंदी, जंहिंसां आवाम खे प्रॉपर्टी जो हक़ मिलंदो ऐं हितां जे माण्हुनि खे मुआशी तौर ते वॾो फ़ाइदो रसंदो। हुन चयो त असां रेवेन्यू जे समूरे सिस्टम खे पिणु कंप्यूटर करे छॾियो आहे। उन मौक़े ते MP राणा हमीर सिंह सोढो, फ़कीर शेर मोहम्मद बिलालाणी, सेनेटर कृष्णा कुमारी, सुशील कुमार मलाणी, DC थरपारकर लाल नोमंगी ऐं ॿिया पिणु मौजूदु हुआ। नंदलाल लोहाणो, इब्रत न्यूज़, मिठी, ज़िला थरपारकर।